આજે કેથોલિક ધર્મસભા પવિત્ર માં મારિયાના ઉદગ્રહણનો તહેવાર ઉજવે છે તહેવાર નિમિત્તે હું આવે મારિયા ચેનલ પર આપ સર્વેનો પ્રેમપૂર્વક સ્વાગત કરું છું આજના દિવસ માટે માના માનાર્થે માની દીકરીએ પોતાના મધુર અવાજમાં એક ગીત તૈયાર કર્યું અને મને ભેટ તરીકે આપ્યું છે જે હું આપ સૌની સમક્ષ રજૂ કરું છું આપને જરૂર ગમશે મંગલ

हूत ग मंगल उज्ज्वल दिन दीपदार स्वर्गे सिधावि मात देवनी हो स्वर्गे सिधावि मात देवनी ओ, देवपिता बोलिया वाले मने खास तू अब मारी देख रे अब मारी पास तू मंगल उज्ज्वल दिन देवता स्वर्गे सिदा विमात देवनी पुत्र प्रभु वाजो मुझे समीप करवास तो अब मारी मात जी अब मारी पास तो मंगल उज्जवल दिन दीप तार आज स्वर्गे के वनि हो स्वर्गे सिद्धभिमात् देवी के पवित् माघवनि खास प्यारि आव कन्या मारी, आव मारी पास पास्तु मंगल उज्ज्वल दिन दीप तार स्वर्गे सिधावी मात् देवनी हो स्वर्गे सिधावी मात् देवनि दूत सन्तोचरे मोजनी ශලමනි මංගල උචවලතින් බපතර අ ස්රගේ සිංහවි මත දනි හෝු ස්වරක සිතවිමතදවනි හොකුම एम थयो पूर्णते मंगल उज्जवल दिन दीप तार आज स्वर के सिंधावे मात देवनी हो स्वर के सिंधावी मात देवनी तुझ पापी मारनी उज्वल दिन दीपार स्वर्गे सिधावि मात देवनि हो स्वर्गे सिधावि मात देवनि